नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते तुं'दा अपना शो नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे। इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत ते अ'ऊं तुं'दा अपना होस्ट पवन शर्मा। 100 दिन होई गे पूरे सरकार बने दे ते सरकार ने केह् केह् कीता अजें तोड़ी ते पता निं चला दा, लेकिन तुं'दे इलाके च जेह्ड़े कम्म शम्म चला दे, जो तुं'दे मुद्दे हे, ओह् अस चुक्का दे आं, तुं'दे एमएलए तक्कर पजा दे आं, सरकार तक्कर पजा दे आं। मते सारे कम्म होए बी हैन। केई जगहें पर लोकें गलियें नालियें दे मुद्दे हे, ओह् बी हल होए। केई जगहें पर पुलें दे मुद्दे हे, ओह् बी बजट च रखोए। ते तमाम लोक जेह्ड़े हे ना, उ'नें इस बारे बिच आपूं सानूं जेह्ड़ा thank U बी कीता, जेह्ड़े जेह्ड़े कम्म होए। लेकिन अजें बड़े सारे मुद्दे न, क्योंकि पिछले केइयें सालें दा कोई कम्म गै नेईं बड़े इलाकें च होआ। ते लोकें दियां उम्मीदां हियां कि नमीं सरकार बनग, ते उस सरकार दे बिच जेह्ड़े उं'दे कम्म होङन। खैर, 100 दिन पूरे होई गे न, कुछ इलाकें च कम्म होए न, केइयें च नेईं होए, लोक अजें बी दौड़ा दे न फाइलां लेइयै। पर साढ़ा कम्म ऐ कि तुं'दे जेह्ड़े मुद्दे न ओह् चुक्कने, तुं'दे जेह्ड़े जित्ते दे लोक न उं'दे तक्कर पजाने। ते पैह्ला वीडियो तुसें दस्सन लगा में, एह् बिश्नाह दा ऐ। ते प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, फेसबुक, यूट्यूब दौनें पर तुसें लाइक, सब्सक्राइब करना और ज्यादा कोला ज्यादा शेयर करना, ताकि लोकें तक्कर साढ़ा एह् प्रोग्राम पुज्जै। पैह्ला वीडियो ऐ वार्ड नंबर 6 बिश्नाह दे बिच, सिरास स्कूल ऐ, ओह्दे सामने इक नाला ऐ। उस नाले दे बिच इन्नी ज्यादा गंदगी ऐ कि पुच्छो मत। वीडियो तुस दिक्खा दे ओ, इस वीडियो च दिक्खो एह् नाले दी हालत। पानी पता निं किन्ने म्हीने दा खड़ोते दा उत्थै, अग्गें जाने दी निकासी गै निं ऐ। एरा जम्मी गेदा बिच, घाऽ, बूह्टे, बुरी हालत। जो गंद पेदा उस नाले बिच सुट्टी ओड़े दा। मेन रोड ऐ बिश्नाह दा, जेल्लै केसी मोड़ दा तुस जेल्लै थल्ले गी जंदे ओ, बिश्नाह आह्ली बक्खी राम मंदर जाना होए, ते एह् वार्ड नंबर 6 दा मेन रोड ऐ। ओह्दे कन्नै गै दो त्रै स्कूल न उत्थै, इक सिराज स्कूल ऐ, सिराज स्कूल दे बिल्कुल अपोजिट जेह्ड़े घर न, उं'दे कोल एह् नाला ऐ। उस नाले दे बिच इन्ना गंदा पानी होई गेदा ते ओह्दी जेह्ड़ी बदबू ऐ, ओह् पूरे घरें च, अग्गें पिच्छें कलोनी च जंदी ऐ। गंदगी पेदी ऐ, ढेर लग्गे दे न। जेह्ड़ी बिश्नाह म्युनिसिपैलिटी ऐ, ओह् साइलेंट मोड पर ऐ। विधायक राजीव भगत होर न, उं'दे अग्गें एह् अपील उत्थूं दे लोकल बंदें कीती ऐ कि एह् जेह्ड़ा मुद्दा ऐ, तुस दिक्खो ते जल्दी कोला जल्दी इस नाले दी सफाई कराओ। ये देखिए, बिश्नाह के वार्ड नंबर 6 साइरस स्कूल के सामने जो नाला है, उसकी हालत, म्युनिसिपल कमेटी वाले पूरा गंद डाला हुआ है रोड पर। इनके पास कितनी भी कंप्लेन करने आओ, कोई भी इधर ठीक करने के लिए नहीं आता है। नाले के अंदर पूरा एरा जमा हुआ है, पानी का निकास बिल्कुल नहीं है। नाले के अंदर एरा होने के कारण पूरा पानी इधर जम जाता है और साथ में पूरी गंदगी फैल गई है, जिससे कि दुनिया बीमार होना शुरू हो जाती है। ते विधायक होरें गी अस बी लिंक भेजगे ते उ'नेंगी सनागे बी, भाई, वार्ड नंबर 6 ऐ, सिराज स्कूल दे सामने पूरा नाला, इक द'ऊं स्कूलें दे सामने एह् नाला बगदा ऐ, त्रै स्कूल न उत्थै, त्र'ऊं स्कूलें दे सामने नाला ऐ। त्रौनें स्कूलें च ज्हारें दे स्हाबै स्टूडेंट उत्थै औंदे न पढ़ने आह्ले, उ'नें बी इस गंदगी दा सामना करना पौंदा ऐ। ते इस करियै इस नाले दी सफाई जल्दी कोला जल्दी कराई जा, निकासी जेह्ड़ी ऐ ओह् बड्डे नाले च सटाई जा, जेह्ड़ा इक कन्नै नाला चला दा ऐ, ताकि लोकें बी कोई परेशानी निं होए ते बच्चे बी जेह्ड़े न ओह् सुरक्षित रौह्न, बदबू कोला लोकें गी जेह्ड़ी ऐ ओह् खलासी होए उत्थूं दा। ते गंदगी दे ढेर जेह्ड़े नाले दे कंढै कंढै लग्गे दे न, घाऽ बूह्टा जम्मे दा एरा बिच पेदा ऐ, ओह् बी बाह्र निकली जा। ते एह् विधायक राजीव भगत होरें गी अस लिंक बी भेजगे। ते विधायक जी, तुसें ध्यान देना ते एह् ठीक करवाना नाला। ओह्दे बाद च दूआ वीडियो साढ़े कोल ऐ सुचेतगढ़ दा, टांडा कीर पिंड रोड दा। एह् लगातार उत्थूं दे लोक जेह्ड़े न, अजय चौधरी, रवि चौधरी, विजय कुमार, सतनाम सिंह, एह् लगातार सानूं बक्खरे बक्खरे मैसेज भेजदे न। अज्ज में किट्ठा क्लब करियै लगा तुसेंगी सनान कि डिमांड इक्को ऐ कि 20-25 दिन होई गेआ, कैंकरा पाई ओड़ेआ रोड पर। पैह्लें इं'दी लोकें दी डिमांड ही कि रोड निं बना दे। असें मुद्दे चुक्के हे, जेह्ड़े टोनी होर ने डीडीसी, उं'दे कन्नै बी गल्ल कीती। घर राम भगत होर जेह्ड़े उत्थै विधायक ने, तुस बी थोह्ड़ा ध्यान देओ भगत साहब, कि रोड दे उप्पर कंकरा ते पेई गेआ मुद्दे चुक्कने दे बाद च, हून उत्थै ब्लैक टापिंग करवानी ऐ। 20 दिन तक कंकरा पेदा ऐ रोड दे उप्पर, गड्डियां जा दियां, रातीं बड़ी परेशानी होंदी। एह् वीडियो तुस जेह्ड़ा दिक्खा दे ओ, पैह्लें बी सानूं भेजे दा इ'नें, रवि होरें भेजेआ हा, अज्ज परतियै दस्सा दे आं कि जेह्ड़ा कंकरा, जिसलै गड्डियां जंदियां, छन छन बिखरदा पूरे रोड दे उप्पर, स्कूटी आह्ले बेचारे स्लिप होई जंदे, डिग्गी पौंदे न। रातीं बड़ी ज्यादा परेशानी लोकें गी चलने च होंदी ऐ। इस बक्खी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा, इस रोड गी जल्दी कोला जल्दी ब्लैक टापिंग कीती जा। कंकरा जद पेई गेदा, पूरा रोड त्यार होई गेदा, हून खाली ब्लैक टापिंग करवानी ऐ। कीर पिंड तू टांडा जेह्ड़ा रोड ऐ, इसी त्यार करी देओ, ताकि लोकें जेह्ड़े अग्गें पिच्छें जेह्ड़े कोई दो त्रै दर्जन ग्रां पौंदे न, उ'नें इत्थूं रोड पर जाना होंदा, उ'नेंगी परेशानी घट्ट होऐ। ओह्दे बाद च साढ़े कोल इक वीडियो होर आए दा। एह् वीडियो ऐ जयपाल होरें भेजेआ, अखनूर विधानसभा च ग्रां ऐ ढोक खालसा कालीबड़ी, वार्ड नंबर ऐ 2। एह् खेतरें दे बिच्चें तार जंदी ऐ, हाई टैंशन वायर, 11,000 वोल्ट दी ऐ, और ओह् बिल्कुल तार थल्लै लमकी गेदी ऐ। ते सुनो तुस जयपाल होर केह् आखा दे न, एह् अपने मुंहा पूरी अपनी क्हानी सना दे कि उं'दे खेतरै च केह् हाल होए दा। ये कालीबड़ी में, ढोक खालसा में, वार्ड नंबर 2, हमारी ज़मीन से निकल के तार गई हुई है। इसमें एक पुल लगता है, ये तार गई हुई है। दो-तीन बार हमारे को करंट भी पड़ा है जब फसल लगाते हैं हम। इधर एक पुल लग जाए तो बहुत बढ़िया हो जाएगा। ये वोल्टेज है 11,000। ते जि'यां तुसें दिक्खेआ कि जयपाल होरें तुसें अपनी पूरी क्हानी सनाई ऐ कि तारां लमकी दियां न, अगर इक पोल लग्गी जा बिच, ते इं'दी जिन्नी बी जमीन ऐ ओह्दे बिच अगर पोल इक लग्गी जंदा ते तारां डाइवर्ट होई जंदियां, उप्पर चली जंदियां, थल्ले कोला उप्पर होई जाङन, ते करंट कोला खतरा जेह्ड़ा ओह् घट्ट होग। ओह् सना दे न कि असें केईं बारी इत्थै करंट बी पेई ऐ, ते खेतीबाड़ी करनी होंदी ऐ किसान ने, जानवर जुनवर बी उत्थै लेइयै खेतरें जाना होंदा ऐ, ते ओह् परेशानी ऐ। ते बिजली विभाग आह्ले बी थोह्ड़ा सोचन, ते विधायक मोहन लाल जी, तुसें अस खबर दा लिंक बी भेजगे, ते प्लीज इक बारी उस इलाके दा चक्कर लाई लैओ। ते इक पोल दी खाली जरूरत ऐ, पूरे खेतर दे बिच तारां तुस दिक्खा दे ओ किन्नियां लमकी दियां, अगर इक पोल सैंटर च लग्गी जंदा, ओह्दे कन्नै तारां उप्पर चली जानियां, बराबर होई जाना, ते लोकें गी थल्लै खेतीबाड़ी करने च कोई परेशानी नेईं आनी ऐ। ते एह् तुसें जरूरी कम्म एह्कड़ा करवाना। ओह्दे बाद च साढ़े कोल इक मुद्दा आए दा, यशपाल, अनिल कुमार, दीपक कुमार, सूरम चंद, एह् जोगमा बट्टल दे न रौह्ने आह्ले। एह् मुद्दा बी बड़ा स्हेई ऐ। एह् आखा दे कि पलां आह्ला तू जम्मू दी जेह्ड़ी दूरी ऐ, ओह् 60 किलोमीटर ऐ, ते ई बस जेह्ड़ी चलदी ऐ, ओह्दा कराया 45 रपेऽ ऐ। पलां आह्ला तू जम्मू तक आना होऐ ते 45 रपेऽ कराया ई बस लैंदी ऐ, 60 किलोमीटर दी दूरी ऐ। ते पलां आह्ला तू अखनूर दी दूरी जेह्ड़ी ऐ, ओह् ऐ 40 किलोमीटर, 30 किलोमीटर, ते कराया 40 रपेऽ। मतलब अखनूर तू जम्मू धोड़ी पलां आह्ली गड्डी च बैठे दा, ओह् 5 रपेऽ च पुज्जा दा, ते पलां आह्ला तू अखनूर जे आना, ओह् 40 रपेऽ च, ते जम्मू आना ते 45 रपेऽ च। एह् कोई पैरामीटर फिक्स निं होए दा कराए दा। ते उं'दी अपील ऐ आरटीओ साहब अग्गें कि आरटीओ साहब, जम्मू आरटीओ, थोह्ड़ा तुस ध्यान देओ। एह् जेह्ड़ियां ई बस्सां चला दियां न, इं'दा कराया ते ठीक ऐ फिक्स होए दा ऐ, लेकिन रूट केह्ड़े स्हाब दा फिक्स होए दा ऐ, ओह्दा कराया केह्ड़े स्हाबा दा तैऽ होआ दा ऐ, एह् लोकें गी परेशान करा दा ऐ कि पलां आह्ला तू अखनूर आना, पलां आह्ला तू जम्मू आना 60 किलोमीटर 45 रपेऽ, ते पलां आह्ला तू अखनूर आना 30 किलोमीटर ते 40 रपेऽ। मतलब 30 किलोमीटर जेह्ड़ा अखनूर तू जम्मू ऐ, ओह्दे 5 रपेऽ पे। ते जि'नें बेचारे अखनूर धोड़ी औना, उ'नेंगी 40 देने पौंदे, ते जि'नें जम्मू धोड़ी औना, उ'नेंगी 45 देने पौंदे। ते ओह् आखदे कि थोह्ड़ा जेहा कराया ते सैट्ट करो, केह्ड़े स्हाबा दा लोकें कराया देना। ते एह् उं'दी अपील ऐ आरटीओ अग्गें, आरटीओ जम्मू अग्गें, कि थोह्ड़ा इस बक्खी ध्यान दित्ता जा। ओह्दे बाद च मुसाफिर रैना होर ने सुंदरबनी परात इलाका पौंदा, इ'नें पाए दा कि एसआरटीसी बस जेह्ड़ी ऐ, एह् कालाकोट तू जम्मू जेह्ड़ी आंदी ऐ, एह्दे च मते सारे ग्रां न उत्थै, जि'नेंगी इस बस दा फायदा मिली सकदा ऐ अगर एह् बस लाई जा। उ'नें आखे दा ऐ कि एसआरटीसी बस कालाकोट तू जम्मू चलाओ, ताकि परात, भरेवी जेह्ड़े एह् ग्रां न, अग्गें इक दर्जन ग्रां होर न, एह् लोक डायरैक्ट जम्मू आई सकन, क्योंकि इ'नेंगी तिन्न-चार बारी गड्डी चेंज करने पौंदी ऐ अगर उत्थूं दा जम्मू आना होऐ ते। अगर डायरैक्ट गड्डी एसआरटीसी दी लगदी ऐ जम्मू तू कालाकोट, कालाकोट तू जम्मू, ते एह् रस्ते च त्रै-चार ग्रां जेह्ड़े न, इं'दे लोक बी जेह्ड़े डायरैक्ट जम्मू आई सकदे न। इ'यां इ'नेंगी त्रै-चार गड्डियां चेंज करने पौंदियां न ते लोकें गी बड़ी दिक्कत आंदी ऐ। ते एह् इं'दी अपील ऐ ट्रांसपोर्ट मंत्री सतीश हुंदे अग्गें कि इक एसआरटीसी बस तुस इस एरिये च चलाओ, ताकि एह्कड़े ग्राएं दे लोकें गी बी लाभ मिली सकै। ओह्दे बाद च इ'यै लेआ गै इक मसला होर भेजे दा, होर चौकी चौरा तों। एह् भेजे दा ऐ पूरन चंद, चमन शर्मा, सुभाष शर्मा, संजू शर्मा, सुभाष चंद्र, पूजा शर्मा, सीमा शर्मा, प्रेमू चंद ते डाक्टर अजय शर्मा, चौकी चौरा तों। एह् आखा दे न कि ग्रां घार मजूर ऐ ते जम्मू दा इत्थै अगर एसआरटीसी बस जेह्ड़ी ऐ ओह् चलदी ऐ ते ओह्दे च कम से कम बी 30 ग्रां न जेह्ड़े, ओह् लोकें गी फायदा मिली सकदा ऐ, जेह्दे च न ललियाना, ललियान, मखेआली, रमानी, सलोरी, चिरसी, लंगूका, मनाल बगला ते कन्नै गै इक दर्जन ग्रां होर पेई जंदे न, जेह्ड़े गी अगर इक बस लग्गी जंदी ऐ घार मजूर दा डायरैक्ट एसआरटीसी दी, ते इ'नें लोकें बी गड्डी दा इक साधन मिली जाग। इ'यां इ'नेंगी पैदल चलियै केई जगह दूर जाने पौंदा, ओह्दे बाद फिर हाईवे तक्कर आने पौंदा, फिर गड्डी फड़ने पौंदी ऐ। ते एसआरटीसी दी बस अगर इक लग्गी जंदी ऐ ते लोकें गी थोह्ड़ा फायदा होई जाग। 2 दर्जन दे करीब ग्रांऽ न, अगर ग्हार मझूल आह्ली रोड पर गड्डी लांदे ओ ते ओह् बी लोक जेह्ड़े न सिद्धे डायरैक्ट घर शैह्र पुज्जी सकदे न। इ'यां उ'नें बी बड़ियां गड्डियां चेंज करने पौंदियां ते केइयें गी पैदल औने पौंदा रोड धोड़ी। ते एह् बी ट्रांसपोर्ट मंत्री अग्गें उं'दी अपील ऐ कि इक बस जेह्ड़ी ऐ इद्धर लोआई जा। खैर, एह् हे जेह्ड़े साढ़े कोल वीडियो ते जेह्ड़े अज्ज दे मुद्दे साढ़े कोल आए दे हे। ते इक मुद्दा साढ़े कोल होर आए दा, एह् न कृष्ण चंद होर ते कन्नै प्रेमपाल शर्मा होर, एह् अरनिये तू इं'दा मुद्दा ऐ। एह् आखा दे कि बिजली दे कट्ट जेह्ड़े न पिछले काफी दिनें दे बधे दे न, खास करियै जेह्ड़ा ग्रामीण इलाका ऐ, खेतर जित्थै न ज्यादा, उत्थै लोकें मोटर पंप लाए दे न, बिजली घट्ट आंदी ऐ। ते इसलै जेह्ड़ी ऐ पानी, फसल गी पानी चाहिदा ऐ, कनकां जेह्ड़ियां थोह्ड़ी थोह्ड़ियां निकली आई दियां न बाह्र, हैल बी पाना ऐ, ते पानी प्रापर अगर इसलै लग्गी जंदा उ'नेंगी ते थोह्ड़ा लाभ लग्गी सकदा। लेकिन केह् होआ दा कि पानी घट्ट आवा दा, लोकें दे चटाले बी जेह्ड़े न ओह् बी कोरे कन्नै सड़ा दे न। ते फसलें आस्तै पानी बड़ा जरूरी ऐ, ते बिजली आह्ली बक्खी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा, कट्ट थोह्ड़े घट्ट लग्गन, खास करियै जिद्धर जिद्धर किसानें दे इलाके न, ताकि उ'नेंगी कोई परेशानी ज्यादा नेईं आवै। एह् हे साढ़े अज्ज दे वीडियो ते मुद्दे जेह्ड़े अस तुं'दे सामनै रक्खे न। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, शेयर करना, लाइक करना। खबर दे उप्पर जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे बिच गै व्हाट्सएप नंबर दित्ते दा, ओह्दे पर तुसें अपने फोटो, अपने वीडियो, अपने मुद्दे भेजने। इस्सै व्हाट्सएप दे उप्पर असें अपने प्रोग्राम च शामिल करने न। अगर कुसै गी दिक्कत आंदी ऐ नुहाड़े च, ते मेरा पर्सनल नंबर तुसें में कल बी दस्सेआ हा, 94191 94191 90672, 94191 ते 90672, तुस ओह्दे पर बी भेजी सकदे ओ। तुं'दा मता मता धन्नवाद। कल फ्ही मिलगे।